गईले हो दुइए गोरत के कारणवा बहरा सुगनावा गईले हो के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। बिना सुना लगला भावनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा सुगना के बिना सुना लगला भावनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा पेटवा करवले बदुरिया दुरिया राम जी पेटवा करवले बदुरिया विदेश के डगरिया धैले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ ए बबुआ हो नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ कुछऊ के लुरावाना भइले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे ठैले राम। कैसन विधाता मोर बनवले नसीबा रोई रोई दुखा सुनावे लागरी बाबा
विधाता मोर बनवले नसीबा रोई रोई दुखवा सुनावेला गरीबवा संतोष पंकज लोर से हरे लोर से हो संतोष पंकज लोर से सोची नयन भरी अइले हो जाने कौन करेले मजूरिया जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। सजनामा गइले राम दुबई सजनामा गइले राम लगल कराई के गवानामा लगल कराई के गवानामा दुबई सजनामा गइले दुबई सजनामा गइले राम। हमारा से लमहरू कई देल घाती बैठी के से जिया पर रोई दिन राती हमारा से लमहरू कई देल घाती बैठी के से जिया पर रोई दिन राती माटी में मिलवले रमनामा माटी में मिलवले रमनामा दुबई सजनामा गइले राम दुबई सजनामा गइले राम। अरविंद पंकज अभी मिल नहीं पाई है सुनता 3 साल के बाद का दुआई है अरविंद पंकज अभी मिल नहीं पाई है सुनता 3 साल के बाद का दुआई है असरे में छूट जाई परानामा असरे में छूट
निर्दयी सजानवा गईले राम। गईले हो दुइया गोरत के कारणवा बहरा सुगनावा गईले हो के कर करेले मजूरिया के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम के कर करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। कैसे रहत हुई है हमरो लालनवा सुगना के बिना सुना लगला भवनवा कैसे रहत हुई है हमरो लालनवा पेटवा करवले बदुरिया दुरिया राम जी पेटवा करवले बदुरिया विदेश के डगरिया धैले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा कैसे बनावत हुई है बाबू मोर भोजनवा नैखन से आन अभी बारे उना दनवा नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ ए बबुआ हो नन्हे बाऊ मिरिया ए बबुआ कुछऊ के लुरावाना भइले राम कौन करेले मजदूरिया कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम कौन करेले मजदूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम।
नसीबा रोई रोई दुखा बा सुनावेला गरीबा। कैसन विधाता मोर बनवले नसीबा रोई रोई दुखवा सुनावेला गरीबा। संतोष पंकज लोर से हरे लोर से हो संतोष पंकज लोर से सोची नयन भरी अइले हो राम। जाने कौन करेले मजूरिया जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। जाने कौन करेले मजूरिया अभिले खबरिया ना पे थैले राम। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। बीच भंवर से नैया किनार हो जाई। बीच भंवर से नैया किनार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। परिवार हो जाई। कृपा कर है सुखी परिवार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो तोहर बेरा पार हो जाई।
संत के सरनिया। मन के मनावा अपन बदल रहनिया, सुन हरे राम चल संत के सरनिया। कहे पंकज पुरी की उधार हो जाई, कहे पंकज पुरी की उधार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो, तोहर बेड़ा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो, तोहर बेड़ा पार हो जाई। सुबह शाम राम नाम भज हो, तोहर बेड़ा पार हो जाई।